सज्जनों, देखो, केवल हमर छत्तीसगढ़ ही नहीं, हमर देश में 12 महीना कहीं न कहीं तिहार बार चलते रथे। अउ हर तिहार बार के पीछे, हर पूजा पाठ के पीछे बहुत अर्थ छिपे हुए हे, भाव छिपे हे। हमर जीवन ला प्रगति के ओर ले जाए बर, उन्नति के ओर ले जाए बर, हमर जीवन ला प्रकाश के ओर ले जाए बर हमर पूर्वज मन ह बहुत सुंदर सुंदर व्रत, उपवास, पूजा पाठ बनाए हे। हे नहीं, हमर आजकल के लोगन मन कहिथे कि पहिली के आदमी मन अड़हा रिहिसे, गंवार रिहिसे, अनपढ़ रिहिसे। अरे नहीं, आज के पढ़े लिखे शिक्षित व्यक्ति मन ले भी बढ़िया रिहिसे ओ समय के सियानन मन। हाँ, केवल स्कूली शिक्षा से ही कोई लाभ होने वाला नहीं है। जीवन में अगर संस्कार नहीं है, जीवन में सदाचरण नहीं है, तो निश्चित है और बाकी शिक्षा है तो बेकार है, कोई मूल्य के नहीं है। तो देखो, हमर सियान मन कैसे बढ़िया बढ़िया बनाए हे 12 महीना। ए दे, इही ह नवा साल है हमर मन के। यहीं से हिंदू नववर्ष शुरू होथे और शुरुआत में ही माता रानी के पूजा पाठ चालू। नया साल लगते ही माता जी के पूजा पाठ चालू, 9 दिन ले, है ना? ओकर बाद फिर ए दे हनुमान जयंती आ जथे, हनुमान जी महाराज के पूजा। तेकर बाद आगे बढ़थन त अक्ती तिहार आ जथे, धान बोआई के मुहूर्त। ओकर बाद जैसे ही आषाढ़ के महीना आइस, पानी बरसथे त किसान के मन गदगद हो जथे। नांगर बइला ल धर के अपन खेत डहर जाथे, खेत में हल चलाथे, बीजहा बोथे, पानी पलोथे, निंदई कोड़ई करथे, फसल बढ़िया लहलाथे, सबो डहर हरियर हरियर दिखथे ना, त किसान के मन ह हरिया जथे। सब डहर बढ़िया हरियर हरियर दिखत हे जी, त चलो ने एको ठन तिहार मनाबो। ओकरे सेती ओदे हरेली तिहार ल मनाथे, हरियाली तिहार। तभो ले खुशी नी सिराय त सियान मन कथे, "अरे एको ठन अउ बड़े सही तिहार मनान ग, बेटी माई मन ल घलो बला, रोटी पीठा खाए ल मिले तइसने वाला।" त हरेली के बाद फिर बढ़िया तीजा पोरा आ जथे जी। ददा भाई मन जा जा के बेटी माई मन ल ले आनथे, "चलो हमर घर में तिहार मनाबो," अइसे कहिके। अब तीजा पोरा तिहार ह तो माई लोगिन मन के अउ विशेष पर्व हे। साल भर ले मइके नी जाए रहय ना, तो तीजा चलो जोंगे रथे, "एसो तीजा बर तो जरूर जाहूं," कहिके। हाँ, कोनो 70-80 साल के डोकरी हो जा रही ना, तउनो सधा जाथे, "मोरो ले गई आती त महूं जातेंव," अइसे कहिके। भाई ह त नइ हे, भतीजा मन आ जतिन त महूं 4 दिन बर चल देतेंव, अइसे कि डोकरी ढाकरी मन घलो सौंखियाए रथे। अउ सही में कोनो तीजा ले गई आ जथे न, झन पूछ ओकर खुशी ला। जगह जगह गोठियात रथे, "मोरो ले गई आ हे, महूं जाहूं ए बखत।" अउ नी आय ना, त न बखाने घलो चालू कर देथे, "मर गे रोगही रोगहा मन, कोनो नी आइन।" अइसे ताय, मने तीजा पर्व ह महिला मन के मिलन समारोह हे। गांव में बेटी माई मन एक साथ पढ़े लिखे रथे, खेले खाए रथे, सखी सहेली मन संग। अब बर बिहाव होथे न, त सब अलग अलग जगह छरिया जथे। त भेंट मुलाकात नइ होय, तेकर सेती ये तीजा पर्व ल बना हे सियान मन। इही बहाना गांव भर के बेटी माई मन सकलाही, अउ एक दूसर से मिल के अपन जीवन के दुख सुख ल गोठिया लिही। अब मइके आए के बाद वास्तव में बेटी मन बड़ा खुश रथे, बहुत मगन रथे। एक आध झन नोनी के चेहरा कोनो उदास हे, मंढेरहा हे, त घर वाले मन समझ जथे, "कइसे उदास दिखथे गा, कहीं तकलीफ पावत का?" कहिके। त एकदम ओला खुदहर खुदहर के पूछत रथे, "कइसे मंढेरहा हस नोनी, कहीं तकलीफ हे का तोला वो?" तोर सास गारी देथे बेटी, ससुर ताना मारथे वो, झगरा लड़ाई करथे वो, अब्बड़ काम बूता करवाथे का वो, कइसे कहीं नहीं बतास। अउ जे बेटी सही म दुख पात रथे ना, ओकर आँखी ले आंसू छलक जथे। घर के मन जान डरथे, भले एकर जुबान ह नी बतात, लेकिन एकर आँखी के आंसू ह बतात हे, ये तकलीफ पात। तो बाप के अउ भाई के दिमाग हे तन आसमान चढ़ जथे। अरे कोन होथे वो मोर बेटी ल तकलीफ देने वाला? जेन बेटी ला जनम दे के, पाल पोस के, खिला पिला के, पढ़ा लिखा के हम कन्यादान करे हन, अउ अइसन हमर कन्या ला दुख मिले, तकलीफ मिले, ये बर्दाश्त नहीं हो सके। अभिच्चे जांव का, मार काट डरंव का, अइसे गुस्सा में आव ताव हो जाथे। त सियान मन समझाथे, ए बेटा, थोकन ठंडा दिमाग से काम ले रे। रोसे रोस में उल्टा पुल्टा कर डरबे त बेटीच के घर ह बिगड़ही। आखिर ये पराय धन हे, इहाँ रहने वाले नो हे। एला तो जानाच हे, तेकर सेती ठंडा दिमाग से, बुद्धि से काम ले, ताकि बात ह बिगड़े झन। ओ दे, ओकरे सेती तीजा के बिहान दिन गणेश जी ल बइठारथन, हे गणेश देवता, हमला बुद्धि दे, ताकि हम कोई उल्टा पुल्टा काम झन करन। 11 दिन तक गणेश जी के पूजा अर्चना करथन। 11 दिन काबर पूजा अर्चना करथन? 9 दिन ले या 12 दिन ले, 15 दिन ले काबर नइ करन? एकर सेती कि हमर दसों इंद्री के शरीर हर 11वां मन हे। त 10 इंद्री के शरीर और मन 11 हो गे। त ये 11 ला अपन वश में करे बर 11 दिन ले गणेश जी के पूजा, ताकि हम रोष में आके अपन शरीर के कोई गलत उपयोग मत करन। दसों इंद्री ला और 11वां मन ला अपन काबू में करे बर ही गणेश जी के पूजा अर्चना करे जाथे। बुद्धि के देवता हे, अब बुद्धि के बिना हम उन्नति प्रगति नहीं कर सकन। जेकर करा बुद्धि रथे ना, वो दुनिया ल घूम के आ जाथे, संसार में धोखा नहीं खाय। अउ जेकर करा अक्कल बुद्धि नहीं रहे, ते जगह जगह ठगा जाथे, जउने पाथे तउने धोखा दे देथे। तेकर सेती बुद्धि होना जरूरी हे। बुद्धिमान मन ह बिना अक्कल वाले मन ल ठग देथे। अकबर अउ बीरबल दोनों झन अइसने जात रहे जी, घूमत। अकबर ह मुसलमान राजा हे, बीरबल ह ओकर मंत्री हे, हिंदू हे, ब्राह्मण हे। त अकबर के हमेशा इही नियत रहय कि कइसनो करके बीरबल ल झुकाना, कइसनो करके बीरबल के अपमान करना, अइसे ओकर उद्देश्य रहय। लेकिन वो हर बार हार जाय, हर बार बीरबल ह बाजी मार जाय। काबर? बीरबल बहुत बुद्धिमान रहिस। त दोनों अइसने जात रहे त अकबर का कहत हे, बीरबल, आज मैं एक ठन सपना देखेंव जी। बीरबल कथे, का सपना देखेस महाराज? अरे, विचित्र सपना देखे हंव। दोनों झन अलग-अलग गड्ढा में गिर गे हन। मैं गिरेंव ते गड्ढा में भारी मीठा मंदरस भरे रिहिसे, भारी सुगंध। अउ तें गिरे रहे ना, ते गड्ढा में गंदगी भरे रिहिसे, कीड़ा मकोड़ा बड़ बिलबिलावत रिहिसे, भारी बदबू, तेमा तें गिरे रहे। तब बीरबल कथे, सही कहत हस महाराज, इही सपना ल महूं सपनाय हंव, बिल्कुल सही कहत हस। दोनों झन गड्ढा में गिरे रहे, तैं गिरे रहे तेमा भारी मीठा मंदरस, ओ मंदरस में तें छबड़ाय रहे, अउ मैं गिरे रहेंव तेमा गंदगी रिहिसे, गंदगी में छबड़ाय रहेंव, लेकिन दोनों झन निकलेन ना, त तें ह मोला चांटत रहे, मैं तोला चांटत रहेंव। अकबर के चेहरा मुरझा के कुम्हला गे। तो बुद्धि होना जरूरी हे, ओकरे सेती गणेश जी के पूजा अर्चना करथन। बोलिए राजा रामचंद्र की जय। गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। राम के चरण म मोला ध्यान दे दे गा, राम के चरण म मोला ध्यान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। ज्ञानी अउ बुद्धि म भावंव अधुरहा, खावंव अधुरहा। ज्ञानी अउ बुद्धि म भावंव अधुरहा, खावंव अधुरहा। सुरता ल नइ जानंव मैं हा बैसुरहा, मैं हा बैसुरहा। सुरता ल नइ जानंव मैं हा बैसुरहा, मैं हा बैसुरहा। मरहा मुर्दा म परान दे दे गा, मरहा मुर्दा म परान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। एती ओती घूमत हवे मोर मन के गति हा, मोर मन के गति हा। भौंरा कस होगे हवे मोर मन के गति हा, मोर मन के गति हा। चारों कोती घूमत हवे बिगड़े ये मति हा, बिगड़े ये मति हा। मरहा मुर्दा म परान दे दे गा, मरहा मुर्दा म परान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। मरहा मुर्दा म परान दे दे गा, मरहा मुर्दा म परान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। माइक वाला कहाँ है? माइक वाला कहाँ है? श्री राम, श्री राम। मंच में आवाज ही नहीं। बोलो, थोड़ा सा घुमाए। बोलिए राजा रामचंद्र की जय। हाँ, तो मैं कहत रहेंव, बात अधूरा हो गे रिहिसे, ओला पूरा कर दंव। 11 दिन ले गणेश जी के पूजा अर्चना करथन। अउ गणेश जी महाराज जब बुद्धि देथे ना, तो हम अपन पितर मन ला याद करथन। गणेश पाख के बाद पितर पाख नइ आ जथे गा? 15 दिन ले अपन पितर मन के नाम से पूजा पाठ करथन, यज्ञ हवन, कथा कीर्तन, दान पुण्य करथन। अउ कहिथन कि हे पितर हो, हे देवता हो, हमला शक्ति दो, ताकि हम अधर्म अउ अन्याय के साथ लड़ाई लड़ सकन। अउ दे, ओकरे सेती पितर पाख के बिहाने दिन ले दुर्गा ल बइठारथन, हे माँ, हमला शक्ति दे। 9 दिन तक पूजा करथन, माता से शक्ति मांगथन, अउ जब शक्ति मिलथे न, तो 10वां दिन, दसरहा के दिन रावण ल ठठाथन। नवमी के बिहान दिन दसमी के रावण ल मारथन। धीरे धीरे 20 दिन बीत जथे, देवाली आ जथे, सबके घर में दिया जगमगा जथे। लक्ष्मी आ करके घर में निवास कर लेथे, चारों डहर उजाला ही उजाला, प्रकाश ही प्रकाश, है ना? सुख और समृद्धि हमर जीवन में आ जाथे। अरे, यही तो हमर जीवन के परम और चरम लक्ष्य है। हमर जीवन में हरियाली आ जाए, खुशहाली आ जाए, हम बुद्धि से काम करन, विवेक से काम करन, अपन पितर मन ला, पूर्वज मन ला याद करन और शक्ति प्राप्त करन। शक्ति प्राप्त करे के बाद अधर्म और अन्याय के साथ लड़ाई लड़न और हमर जीवन में ज्ञान के प्रकाश आ जाए, उजाला आ जाए, सुख समृद्धि हमर जीवन में आ जाए, यही तो लक्ष्य है ना। त कतेक बढ़िया बना हे 12 महीना ला हमर सियान मन ह। पर का करबे, आजकल तो अब तिहार बार ह घलो तिहार सही नइ लागे। हाँ, आदमी मन के खान पान, रहन सहन, बोल चाल अतका प्रदूषित हो गे हे, अतका गंदा हो गे हे कि झन पूछ, सज्जन आदमी के गली में चलना अब मुश्किल हो गे हे। हाँ, 12 महीना एके ठन तिहार बरोबर लागथे, होली बरोबर। मने आदमी मन के आचरण ह अतेक दिनों दिन गिरते जात हे, पतन के ओर जात हे कि मत पूछो। थोड़ा बहुत दो चार सज्जन बचे हे, उकर चलबे नी करे, उकर कोई सुनबे नी करे। हाँ, एक कहावत है ना, आलसी आदमी रात दिन सोथे अउ मेहनत करइया बर इतवार कहाँ होथे। आलसी बर तो रोजे इतवार हे, रोज छुट्टी मारत हे। अब मेहनती ह इतवार के घलो अपन रोजी रोटी ल कइसनो करके जमा डरथे। तो आलसी आदमी रात दिन सोथे, मेहनत करइया बर इतवार कहाँ होथे? अरे उही ल मिलथे जेकर तकदीर में लिखाय हे। सबो के किस्मत में सुख के भंडार कहाँ होथे? बड़े के संग मत कर, एकर ले कुछुच नी मिले। जैसे खजूर के पेड़ में छतनार कहाँ होथे, अपंगहा जिंदगी बर हिम्मत ह बैसा